एह् आकाशवाणी जम्मू ऐ। खबरें दे बुलेटिन च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें यूक्रेन दी स्थिति दा जायजा लैने लेई लाई गेदी मीटिंग दी कीती अध्यक्षता। केंद्रीय सशस्त्र पुलस बलें गी भलेआं अज्जै-कल्लै आह्ली तकनीक कन्नै लैस अति आधुनिक थेहार ते उपकरण हासल करोआने लेई सरकार नै इक आधुनिकीकरण स्कीम गी दित्ती मंजूरी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें दफा 370 हटाइयै कश्मीर गी भारत दा मुकुट मणि बनाई दित्ता ऐ, आखेआ गृह मंत्री अमित शाह होरें। ते 2 करोड़ शा बी मते अग्गे होइयै कम्म करने आह्लें सेह्तकर्मियें ते 60 ब'रें दी बरेस जां एह्दे शा उप्परा आह्ले नागरिकें गी एहतियात आह्ली कोविड रोधी खुराक लाई दित्ती गेई ऐ। खबरें दी तफसील कोला पैह्ले इक जरूरी अपील। अस अपने श्रोतें गी अपील करने आं जे कोविड-19 थमां बचाऽ लेई इ'नें चार सखल्ले उपाएं दी पालमा बरोबर जारी रक्खो। पूरी चाल्ली टीकाकरण करोआई लैओ। मुंहै पर मास्क पाओ। समाजी छिंडे गितै इक दूए थमां 2 गज दी दूरी रक्खो ते हत्थें ते मुंहै गी साफ-सुथरा रक्खने पर चेचा ध्यान देओ। हून खबरें दी तफसील कन्नै प्रमिला जम्वाल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें यूक्रेन च बने दे हालात दा जायजा लैने आस्तै इक बैठक दी अध्यक्षता कीती। केंद्री मंत्री डाक्टर एस जयशंकर ते पीयूष गोयल हुंदे सनें राश्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल, विदेश सचिव हर्षवर्धन श्रृंगला ते होरनें सीनियर ऐह्लकारें बी इस बैठक च हिस्सा लैता। 2 दिन पैह्लें प्रधानमंत्री होरें यूक्रेन च बने दे संकट बारै इस्सै किस्म दी इक बैठक लोआई ही। श्री मोदी होर जंग दे मारै हेठ आए दे यूक्रेन दे हालात पर लगातार तक्क रखदे होई बैठकां लाइयै स्थिति दी समीक्षा करा'रदे न। इक कश्मीरी यूक्रेनी ब्याहता नै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी अपील कीती ऐ जे ओह् ओह्दे मुल्खै च चला'रदी जंग रोकने च मदाद करन। एह् अपील 9 दिन पैह्लें रूस ते यूक्रेन बश्कार लग्गी दी जंग दे पछोकड़ च आई ऐ। उन्नै प्रधानमंत्री मोदी होरें गी इब्बी अपील कीती ऐ जे ओह् मानवीय आधार पर यूक्रेन दे लोकें दी मदद करन। केंद्र सरकारै केंद्री थेहारबंद पुलस बलें लेई आधुनिकीकरण सरबंधी योजना दे चौथे चरण गी मंजूरी देई दित्ती ऐ। एह्दे कन्नै बक्ख-बक्ख खेतरें च थेहारबंद बलें दी तैनाती गी दिखदे होई संचालन कन्नै जुड़ी दिएं जरूरतें मुजब उनेंगी आधुनिक थेहारें ते साजो-समान कन्नै लैस कीता जाग। एह्दे अलावा उनेंगी भलेआं नमें किस्मै दे IT समाधान बी उपलब्ध करोआए जाङन। गृह मंत्रालय 1523 करोड़ रपें दे कुल खर्च कन्नै इस योजना गी फरवरी 2022 थमां मार्च 2026 तगर लागू करा'रदा ऐ। इस योजना दे लागू होने कन्नै केंद्री थेहारबंद पुलस बलें दी संचालन सरबंधी दक्षता ते त्यारी च होर सुधार होग, जेह्दे कन्नै देसै दी अंदरूनी सुरक्षा स्थिति पर सकारात्मक असर पौग। एह्दे कन्नै अंतर्राश्ट्री बन्ने ते वाम उग्रवाद ग्रस्त इलाकें सनें जम्मू कश्मीर ते पूर्वोत्तर दे उग्रवाद प्रभावत इलाकें च चुनौतियें कन्नै निब्बड़ने दी सरकार दी समर्थ गी होर मजबूती हासल होग। श्री माता वैष्णो देवी विश्वविद्यालय, एसएमवीडीयू, जम्मू कश्मीर सैलसफा विभाग ते मानसर सरूईंसर विकास प्राधिकरण नै रलियै अज्ज जिला उधमपुर दे त्रै प्राचीन बबोर मंदरें तगर इक विरासती सैर दा आयोजन कीता। मानसर सरूईंसर विकास प्राधिकरण दे मुक्ख कार्यकारी अधिकारी गुरविंदरजीत सिंह ते श्री माता वैष्णो देवी यूनिवर्सिटी दे रजिस्ट्रार नागेंद्र सिंह जम्वाल होरें विरासती थाह्रें दी इस सैर गी झंडी दस्सियै रवाना कीता। साढ़े जिला संवाददाता अनिल दुबे हुंदे कन्नै गल्ल करदे होई मानसर सरूईंसर प्राधिकरण दे सीईओ गुरविंदरजीत सिंह ते एसएमवीडीयू दे छात्रें दस्सेआ। हमने ये हेरिटेज वॉक ऑर्गेनाइज किया है ताकि बच्चों को हम इंट्रोड्यूस करा सकें उनके अपने हेरिटेज से। यहाँ पर जो हमारे पास बच्चे आए हैं, वो विभिन्न प्रांतों से आए हैं। हमारा जो कॉमन हेरिटेज है, जो हमें यूनाइट भी करता है और हमें एक फैक्टर देता है, जिसपे हम लोग अगर डेवलप करें तो हम अपने देश का जो गौरव इतिहास है जो हमारा, हम एक उसको हाईलाइट करेंगे। And from the tourism point of view, ये हमारा एक टूरिज्म का एक बहुत अच्छा डेस्टिनेशन बन सकता है। जैसे हमारे टीचर्स वगैरह भी बता रहे हैं, बहुत अनटच्ड एरिया रहा है यहाँ का। So it's been a very nice experience to come here and हमें नई नई जगह देखने को मिल रही है। एज एन आर्किटेक्चर स्टूडेंट हमारे लिए बहुत यूजफुल भी है कि हमें अपनी हिस्ट्री के बारे में पता चल रहा है। करसानें दी पैदावार बधाने आस्तै ते सब्जियें दा तेजियै नै उत्पादन यकीनी करने लेई कृषि उत्पादन ते करसान कल्याण विभाग कठुआ नै कृषि विभाग आसेआ सीधे किसान से दुकान तक आह्ली हट्टी खोह्ली ऐ, जेह्दे च हाइब्रिड आर्गेनिक सब्जियें दी बिक्री घट्टोघट्ट मुल्लै पर कीती जाग। देखिए, ये जो पनीरी हम यहाँ पर लोगों को दे रहे हैं, इसमें घिया, करेला, खीरा, ये जितने भी हम कुकरबिट्स फैमिली की जितनी भी सब्जियां होती हैं, वो सब को यहाँ से अपने काउंटर से, जो हमारा सेल काउंटर, यहाँ से हम दे रहे हैं। और फार्मर काफी इसमें यहाँ पर आके यहाँ से पनीरी ले रहे हैं और ये जो है अपने खेत में लगाएंगे और जब तैयार हो जाएगी तो मार्केट में लेके जाएंगे। जैसे कि पंजाब का फार्मर जो है, एक अच्छा रेट उसको मिल जाता है, अच्छे टाइम पे लेके आ जाता है। अगर इसी को हम पहले सीड से वो उगाएगा तो महीना लगाएगा, तो ये महीना एक एडवांस जो है वो अपनी सब्जी को लगा सकता है और मार्केट में लेके जा सकता है, जो उसको अच्छे दाम जो है दे पाएंगे। रियासी जिले दे टांडा ग्रां च स्थित कृषि विज्ञान केंद्र च जिले दा पैह्ला ऑटोमैटिक मौसम केंद्र स्थापत कीता गेआ ऐ। करसानें गी औंदे इक हफ्ते दे मौसम बारै हून अगेत्रे गै जानकारी हासल होई सकग, जेह्दे स्हाबै ओह् फसलें दी रड़ करी सकङन। सैटेलाइट आधारित एह् ऑटोमैटिक मौसम केंद्र बरखें, तापमान ते ब्हाऊ दी रफ्तार सरबंधी जानकारियां बी मुहैया करोआग। साढ़े रियासी आह्ले जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई कृषि विज्ञान केंद्र रियासी दे प्रमुख ते सीनियर वैज्ञानिक डाक्टर बनारसी लाल होरें आखेआ। उसको 3 दिन पहले ही पता लग जाता है कि भैया ओले पड़ने वाले हैं या हैवी रेनफॉल होने वाला है, बारिश पड़ने वाली है, तो वो उसको पूरा मैनेज कर लेता है और अपनी क्रॉप को बचा लेता है। इसी तरह से अगर किसी ने फर्टिलाइजर डालना है या किसी ने और केमिकल डालना है, तो केमिकल जो है अगर बारिश पड़ने वाली हो तो उसका इफेक्ट मिनिमम हो जाता है। तो हम पहले ही बता देते हैं कि अगले 3 दिन बारिश होने वाली है, आपको कोई फर्टिलाइजर या केमिकल नहीं डालना है, क्योंकि वो बारिश के बाद आप डाल सकते हो। तो हम पहले बता देते हैं कि फार्मर को अपनी फसल को कैसे मैनेज करना है और अपनी फसल को मैनेज करके किसान बहुत सारा बेनिफिट ले रहा है। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें अज्ज आखेआ ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें दफा 370 गी हटाइयै कश्मीर गी भारत दे सिर दा ताज बनाई दित्ता ऐ। गाजीपुर च इक चुनावी रैली अग्गे भाषण दिंदे होई श्री शाह होरें बरोधी धड़े दे नेता अखिलेश यादव हुंदे ओकड़े बयान दा जिक्र कीता, जेह्दे च उनें आखेआ हा जेकर दफा 370 गी हटाया गेआ तां बड़ा खून खराबा होई जाग। शाह होरें आखेआ जे बीजेपी सरकार नै दफा 370 गी हटाया ते एह्दे परैंत उत्थै ना हिंसा होई ते ना गै पत्थरबाजी। उत्तर प्रदेश च चुनाएं बारै बोलदे होई अमित शाह होरें आखेआ जे एह् चुनां छड़ा बीजेपी मेदवार गी विधायक बनाने आस्तै गै नेईं ऐ, सगुआं एह् इस गल्लै गी यकीनी बनाने आस्तै बी ऐ जे उत्तर प्रदेश दे पछेत्रे तबके दे लोकें दा भविक्ख उज्जवल बनै। मुल्ख भरै च 60 ब'रें शा मती उमरी दे 2 करोड़ शा मते बजुर्गें, सेह्तकर्मियें ते सब्भनें शा अग्गे होइयै कोरोना वायरस दा मुकाबला करा करदे फ्रंटलाइन वर्करें गी कोविड शा बचाऽ आह्ला एहतियाती टीका लाई दित्ता गेदा ऐ। इस बारै इक ट्वीट राहें जानकारी सांझी करदे होई केंद्री सेह्त मंत्री मनसुख मांडविया होरें सब्भनें योग्य लोकें गी गुजारिश कीती ऐ जे ओह् तौले शा तौले एहतियाती टीका लोआई लैन। मुल्ख भरै च चलाए जा करदे कोविड टीकाकरण अभियान तैह्त अजें तगर 178 करोड़ 29 लक्ख शा मते टीके लाए जाई चुके दे न। सेह्त मंत्रालय मुजब छड़ा कल गै मुल्ख भरै च 24 लक्ख 84 ज्हार कोला मते टीके लाए गे न। देसै च कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर हून 98.64 फीसद होई गेई ऐ। पिछले 24 घैंटें दरान 13,000 शा मते मरीज ठीक होए न, जिनेंगी रलाइयै अजें तगर कोविड थमां ठीक होने आह्लें दी कुल गिनतरी 4 करोड़ 23 लक्ख 67,070 तगर पुज्जी गेई ऐ। उआं देसै च पिछले 24 घैंटें दरान कोविड दे 6,000 शा मते नमें मामले बी सामने आए न। देसै च एल्लै कोविड दे 69,897 एक्टिव पाजिटिव मामले न। पिछले 24 घैंटें दरान कोविड करी 201 मरीजें दी मौत होई ऐ। सेह्त मंत्रालय नै अज्ज आखेआ ऐ जे केंद्र सरकार नै बक्ख-बक्ख राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी अजें तगर 179 करोड़ 14 लक्ख शा मते कोविड रोधी टीके मुफ्त उपलब्ध करोआई दित्ते दे न। मंत्रालय मुजब अजें बी राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें कश 15 करोड़ 49 लक्ख शा मते कोविड रोधी टीके उपलब्ध न। राष्ट्रव्यापी कोविड टीकाकरण अभियान दे तैह्त केंद्र सरकार राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी कोविड रोधी टीके भलेआं मुफ्त उपलब्ध करोआ करदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत दा इस गल्लै गी लेइयै नजरिया भलेआं साफ ऐ जे टिकाऊ विकास ऊर्जा दे लगातार चलने आह्ले स्रोतें कन्नै गै मुमकिन ऐ। टिकाऊ विकास लेई ऊर्जा दी भूमिका सरबंधी विशे पर आयोजित इक वेबिनार गी संबोधित करदे होई उनें आखेआ जे औने आह्ले ब'रें च देसै च ऊर्जा दी मंग च बाद्दा होग, इस करियै असेंगी बार-बार बरती जाई सकने आह्ली ऊर्जा बक्खी ध्यान केंद्रित करना लोड़दा ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे टिकाऊ विकास लेई ऊर्जा दा अज्जै दा विशे ना छड़ा साढ़े पारंपरिक ज्ञान थमां प्रेरित ऐ, सगुआं एह् मुल्ख दे भविक्ख दी बी अगुवाई करोग। प्रधानमंत्री होरें आखेआ जे ओह् जलवायु परिवर्तन पर संयुक्त राष्ट्र दे 26वें सम्मेलन दे नेट जीरो लक्ष्य गी हासल करने गी इक चुनौती दे रूपै च नेईं, सगुआं इक मौके दे रूपै च दिखदे न। श्री मोदी होरें इब्बी आखेआ जे मुल्ख नै ब'रे 2030 तगर अपनी ऊर्जा सरबंधी जरूरतें दा 50 फीसद गैर जीवाश्म ईंधनें थमां हासल करने दा निशाना तैऽ कीता ऐ ते एह् होर मते टिकाऊ तौर तरीकें दी दिशा च बधने दा मौका बी ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे हाइड्रोजन सरबंधी तंत्र दे निर्माण पर ध्यान देने दी लोड़ ऐ, जेह्दे च निजी खेतर मती महत्वै आह्ली भूमिका निभाई सकदा ऐ। उनें इब्बी आखेआ जे हाइड्रोजन सरबंधी तंत्र हैलें, रिफाइनरियें ते ट्रांसपोर्ट सैक्टरें कन्नै जुड़े दा ऐ ते एह्दे च निजी खेतर गी नमीं सोच कन्नै कम्म करना लोड़चदा ऐ तां जे देसै दी समर्थ दा पूरा पूरा इस्तेमाल होई सकै। पाकिस्तान दे उत्तरी शैह्र पेशावर दी इक शिया मसीतै च होए दे जबरदस्त बम्ब धमाके च घट्टोघट्ट 30 नमाजी मारे गे न ते 12 शा मते जख्मी होई गे न। स्थानी पुलस अधिकारी वहीद खान नै दस्सेआ ऐ जे पेशावर दे पराने हिस्से च मौजूद कूचा रिसालदार मसीतै च एह् धमाका नेह् समें पर होआ जिसलै नमाजी जुम्मे दी नमाज आस्तै उत्थै किट्ठे होए दे हे। जख्मियें गी सौड़ियें गलियें दे रस्तेआ एम्बुलेंस च कौलै दे अस्पताल पजाया गेआ। पेशावर दे पुलस प्रमुक्ख मोहम्मद एजाज खान होरें जानकारी दित्ती ऐ जे एह् हिंसा उसलै शुरू होई जिसलै मसीतै दे बाह्र तैनात पुलसकर्मियें गी द'ऊं थेहारबंद हमलावरें निशाना बनाया। इक हमलावर ते इक पुलसकर्मी दी गोलीबारी च मौत होई गेई, जिसलै के इक पुलस अफसर जख्मी होई गेआ। एह्दे मगरा दूए हमलावर नै द्रौड़दे होई मसीतै च प्रवेश कीता ते बम्ब धमाका करी ओड़ेआ। हादसे आह्ली थाह्रै पर मौजूद लोकें मुजब घट्टोघट्ट 150 नमाजी उसलै मसीत दे अंदर मौजूद हे। अजें तगर कुसै नै बी इस धमाके दी जिम्मेदारी नेईं लैती ऐ। पाकिस्तान दे प्रधानमंत्री इमरान खान होरें इस बम्ब हमले दी निंदेआ कीती ऐ। जम्मू कश्मीर पुलसै मुजब उत्तरी कश्मीर दे कुपवाड़ा जिले दे लंगेट हंदवाड़ा इलाके च इक टाकरे दरान जख्मी हालत च इक नमें भर्थी आतंकवादी गी गिरफ्तार कीता गेआ ऐ। ओह्दे थमां थेहार असला बी बरामद होआ ऐ। पुलसा दे इक आला अधिकारी नै जानकारी दित्ती ऐ जे जख्मी आतंकवादी गी अस्पताल च भर्थी करोआया गेदा ऐ ते ओह्दी हालत स्थिर दस्सी जा करदी ऐ। अधिकारी मुजब जख्मी आतंकवादी कन्नै मौजूद इक होर आतंकवादी दी तलाश लेई बड्डे पैमाने पर तपाशी अभियान रम्भ कीता गेदा ऐ। उनें इब्बी दस्सेआ जे आतंकवादियें जिआं गै पुलस ते फौज दे सांझे दल गी दिक्खेआ तां उनें सुरक्षा बलें पर गोलियां चलानियां शुरू करी दित्तियां। इस बारै होर ब्यौरे गी अजें बलगेआ जा करदा ऐ। आखर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें यूक्रेन दी स्थिति दा जायजा लैने लेई लाई गेदी मीटिंग दी कीती अध्यक्षता। केंद्री सशस्त्र पुलस बलें गी भलेआं अज्जै कल्लै आह्ली तकनीक कन्नै लैस अति आधुनिक हथेयार उपकरण हासल करोआने लेई सरकार नै इक आधुनिकीकरण स्कीम गी दित्ती मंजूरी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें दफा 370 हटाइयै कश्मीर गी भारत दा मुकुटमणि बनाई दित्ता ऐ, आखेआ गृहमंत्री अमित शाह होरें। 2 करोड़ शा बी मते अग्गें होइयै कम्म करने आह्ले सेह्तकर्मियें ते 60 ब'रें दी बरेस जां एह्दे शा उप्परा आह्ले नागरिकें गी एह्तियात आह्ली कोविड रोधी खुराक लाई दित्ती गेई ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।